लायक हस। असल में ये अस्थायी डेरा में मैं अनंत काल में स्वर्ग में रहिहां या अनंत काल में नरक में रहिहां, ये चुनाव कोन करत हे? मनुष्य। आप ला देख लो कहाँ जाए के मन हे तिहाँ, जहाँ आप ला सस्ता जान पड़थे वहाँ का करो, जाओ। तो हमला परमेश्वर ह एक अनंत काल जीवन देना चाहत हे प्यारो। ये अनंत काल में मैं और आप जाए बर तैयार होवत हन, एकरे बर प्रभु कुछ साल हमला दे। बपतिस्मा लेथन तो ओकरे बाद तुरंत उठा के स्वर्ग में नहीं बैठा दे, है ना? नहीं तो चाहिए तो बपतिस्मा लेना, फुट ल पंछी कस उड़िया जाथे नेहा ला, लेकिन नहीं। बपतिस्मा ले वो शुरुआत एक ठा काम के। परमेश्वर इंतजार करत हे कि मोर बेटा तैयार होकर के आही। वो तैयारी के का चलत हे हमर करा, हैं? ये दिन ह वो तैयारी के दिन हे।